भाई लोग एगो बात बतावे जाता नहीं, कड़वा बा लेकिन सत्य बा। हमेशा सत्य बात कड़वा होले। आज हम मित्र क परिभाषा बतावे जा रहल बनी। मित्र तीन प्रकार के होलन हमरा ख्याल से। जब पहिलका मित्र घर से चली ना, तो वो जहें ले सोच ले कि चलो फलनवा होई तो कुछ टाइम पास होई। बस ओकर मकसद बा टाइम पास करे खातिर। आप उसके जीवन में टाइम पास के लिए हैं। दूसर का मित्र होला कि घरे तो तोहरा आई, बात तुझसे करी, लेकिन ओकर नज़र जाना तड़ कहाँ रही? तोहर इज्जत पर, तोहर बेटी पर, तोहर बहन पर। तीसरका मित्र होला जे कि कृष्ण सुदामा की भांति मित्रता करेला आ जन्म मरण क वादा करेला। सुखों में तोहर साथ दे, दुखों में तोहर साथ दे। केवल वही के मित्र कहल जाला। तो तुम लोग से निवेदन ई बा कि जब दो प्रकार के पहले मित्र गिनौनी हम, ओकरा के छाँट दो, आ न तब तोहर हानिए बा, एकरा में लाभ नहीं है।